छठ माई के गीत कुछ अलग तरीके से गावल जाओ। कैसे हो? तो आवा सुना। म्यूजिक बाय रमेश बाबा। बोले लगली कोयल चुचुहिया, बोले लगली कोयल चुचुहिया, अम्मा जी होई गईले भोर, अम्मा जी होई गईले भोर, बेनी ना दिलीप बाबू पियरिया, चले घाट की ओर, चले घाट की ओर। अरे ये अम्मा जी देखी ना, है अभिषेक बाबू और कौन बाबू अभी ले सुतल बड़े। फल फल हरिया से दौरा सजल बा, आई हे अदित मन में आस लगल बा, आई हे अदित मन में आस लगल बा। फल फल हरिया से दौरा सजल बा, आई हे अदित मन में आस लगल बा, आई हे अदित मन में आस लगल बा। बेनी ना बबलो बाबू पियरिया, भइल जात बाटे देर, भइल जात बाटे देर, बेनी ना एसान बाबू पियरिया, भइल जात बाटे देर, भइल जात बाटे देर। अरे अरे ये राहुल और अनीस कहाँ चल गेले हो? दी के अर्घ करब माई के विदाई, दी हे आशीष बरतिन के छठी माई, दी हे आशीष बरतिन के छठी माई, दी के अर्घ करब माई के विदाई, दी हे आशीष बरतिन के छठी माई, दी हे आशीष बरतिन के छठी माई। पिन्ही ना बंटी बाबू पियरिया, भइल अर्घ के बेर, भइल अर्घ के बेर, पिन्ही ना विशाल बाबू पियरिया,